सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। भारत में निर्मित हाइपरसोनिक प्रौद्योगिकी निर्देशक यान के कल कैल गेल सफल परीक्षण। अब अपन देश भारत दुनिया के चौथा देश बन गए जकरा पास ई तरह के प्रौद्योगिकी है। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार वर्चुअल रैली से कैलन चुनाव प्रचार के अभियान। वो 3 घंटा के लम्हर भाषण में साफे कहलन, जब हर घर में बिजली पहुंच गया तभी ललटेन के का जरूरत है। वो कहलन कि जौन अबरी सत्ता में हम अली तो हर खेत में पानी पहुंचाऊं, हर गांव के हाईवे से जोड़ा। वो कहलन हम मंदिर और कब्रिस्तान दोनों के हिफाजत कैली। अंदाजन 30 लाख लोग वर्चुअल रैली से जुड़ल रहलन। बिहार में अनलॉक 4 वाला सभ्य नियम लागू रहा। 21 सितंबर से मिल सका है नियम में कुछ छूट। शिवसेना के धमकी के बाद कंगना के भेटायल वायु श्रेणी के सुरक्षा। अपन देश में कोरोना मरीज के संख्या 42,51,587 तक पहुंच गया। अब ले 72,321 आदमी के जहां कोरोना से मौत हो लखे, वहां 32,98,881 आदमी कोरोना से ठीक भी होल है। बिहार में कोरोना मरीज के संख्या 1,49,027 तक पहुंच गया। अब ले 761 आदमी के जहां कोरोना से मौत हो लखे, वहां 1,32,145 आदमी कोरोना से ठीक भी होल का है। दिल्ली में 169 दिन बाद दौड़ल मेट्रो। मेट्रो सवेरे 7 बजे से 11 बजे और सांझ के 4 बजे से 8 बजे रात तक चल। कुल 7,500 यात्री कैलन मेट्रो से यात्रा। रिजर्व बैंक के पूर्व गवर्नर रघुराम राजन जीडीपी के गिरावट पर चिंता व्यक्त कैलका है। वोडाफोन और आइडिया फोन मिल के बनैलन वीआर। हाई कोर्ट फैसला देलक कि एस टेट परीक्षा 9 सितंबर से 21 सितंबर तक पूर्व के कार्यक्रम के अनुसार होई। लोजपा बिहार में 143 सीट पर अपन उम्मीदवार खड़ा करत ऐसा संकेत दे रहा है। बब्बर खालसा के दूगो आतंकी दिल्ली से गिरफ्तार कैल गेलन है। पंजाब और दिल्ली के बड़कन नेता के मारे के साजिश हला। पर्यावरणविद डेविस एटनबरो के भेटायल इंदिरा गांधी शांति पुरस्कार। दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या 2,73,74,682 तक पहुंच गया। अब ले 8,94,342 आदमी के जहां कोरोना से मौत हो लखे, वहां 1,94,46,615 आदमी कोरोना से ठीक भी हो लखे। कोरोना के चलते इजराइल के 40 शहर में रात के कर्फ्यू लगा देवल गेल है। ई महीना रूसी वैक्सीन के भारत में हुए क्लिनिकल ट्रायल। उन्हें चीन दुनिया के सामने पेश कैला कोरोना वैक्सीन। अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप के समर्थन में वाटर परेड में 5 गो वाटर बोट डूब गए। ऑस्ट्रेलियाई कंपनी के खनन पट्टा देवे से इनकार करे पर इंटरनेशनल ट्रिब्यूनल पाकिस्तान पर लगौलक 5.8 अरब डॉलर के जुर्माना। एलएसी पर 1000 चीनी सैनिक कर रहलन है युद्धाभ्यास। गया जिला के शहरी क्षेत्र में अगला महीना से लगावल जाए स्मार्ट मीटर। चीन सरकार के खिलाफ बोध गया स्थित तिब्बती बौद्ध मठ के लामा अरुणाचल से लापता 5 नागरिक के विरोध में निकालन कैंडल मार्च। दिन दहाड़े नगर प्रखंड गया के बीडीओ आवास में हुए भीषण डकैती। पानी के लेके गया जी के वार्ड संख्या 6 के लोग कैलन गया पटना NH 83 जाम। और अब कुछ खेल के समाचार। PV Sindhu Uber cup badminton खेले ले तैयार हो गए है। नंबर 1 टेनिस खिलाड़ी जोकोविच लाइन जज पर गेंदा मारे के जुर्म में होलन डिस्क्वालीफाइड। खिताब जीते के सपना उनका टूटल। ओसाका और जेबरेन क्वार्टर फाइनल में पहुंचलन। मैच फिक्सिंग के आरोप में अफगानिस्तान के क्रिकेट कोच नूर मोहम्मद ललाई पर 5 बच्छर के प्रतिबंध लगा देवल गए। और जहां तक मौसम के सवाल है, सूबे में 72 घंटा में बारिश के आसार बनल है। देश के अलग अलग हिस्सा में पानी बरसे से कैकन जगह जीवन अस्त व्यस्त होल है। और चले चले अपने समय से नहीं हो रहा, कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क लगाते हैं, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते हैं। चले चले अपने सभी के एक बार फिर से बुलेटिन का के राम राम।